अस्सलाम वालेकुम नाजरीन। आज के वीलाग में बड़ी अहम डेवलपमेंट्स हुई हैं सेनेट इलेक्शन के हवाले से, वो आपके साथ शेयर करते हैं। एक तो एमक्यूएम को इनवाइट किया आज पीटीआई ने कराची में लंच पे, जिसमें वो कहने के बावजूद जो है एंड टाइम पे उन्होंने इनकार कर दिया और शिरकत नहीं की। और दूसरा, अख्तर मेंगल साहब मिले हैं महमूद खान अचकज़ई साहब के साथ, कोयटा में मीटिंग हुई उनकी, और पेशावर में भी जो है वो रिहर्सल की है पीटीआई के लोगों ने कि किस तरह वोट देना है, और कौमी असम्बली में भी जो है राब्ते तेज़ हो गए हैं। तो इस हवाले से जो दो इम्पॉर्टेंट चीज़ें आपको ज़रूर बताएंगे कि क्या वहाँ सिचुएशन है। एक तो यूसुफ रज़ा गिलानी को कौमी असम्बली से कैसे वोट दिलवाने हैं उसका प्लान आपको बताते हैं, और उसके बाद जो सूरत हाल बनेगी उसमें इमरान खान साहब को कैसे निकालेंगे ये भी जो है वो आपको बताते हैं। अलबत्ता पीटीआई की गवर्नमेंट ज़रूर कायम रहेगी लेकिन इमरान खान जाएंगे, ये प्लान जो अब अंडर डिस्कशन है। तो ये कैसे मुमकिन है इसकी भी डिटेल आपके साथ शेयर करते हैं। तो ये बड़ी इम्पॉर्टेंट डेवलपमेंट हुई कि एमक्यूएम ने जो है वो एन वक्त पे इत्तेहादी है उनकी मरकज़ में, लेकिन वो पीटीआई के ज़ोराने में नहीं गए और कहा कि जी हमें काम था और ये था, बहाना कर दिया। असल वजह उसकी ये है कि पाकिस्तान पीपल्स पार्टी ने एमक्यूएम को ऑफ़र किया है कि अगर यूसुफ रज़ा गिलानी को आप वोट देते हैं कौमी असम्बली में तो सिंध से हम आपको 2 सेनेटर की सीटें दिलवाने के लिए तैयार हैं। तो अब एमक्यूएम ज़ाहिर है कि उनकी अपनी स्ट्रेंथ तो इतनी है नहीं कि अगर वो लड़ाई के मूड में जाते हैं तो शायद एक भी सीट न मिल पाए। तो ये ऑफ़र मिलने के बाद एमक्यूएम जो है वो थोड़ा अब जो है उनकी डिमांड्स जो पीटीआई से हैं वो थोड़ी मुख्तलिफ हो गई हैं, तो दोनों में आपस में इख्तलाफात जो है बरकरार हैं। बलूचिस्तान में जो सूरत हाल है वहाँ पर जो है वो वोट सबसे ज़्यादा हाई कास्ट जो है उधर चल रही है और बड़ी बोलियां लग रही हैं। तो वहाँ अपोजिशन पीडीएम के प्लेटफार्म से अगर अपने फुल स्ट्रेंथ के साथ आती है तो 3 से 4 सीटें वहाँ बलूचिस्तान से ये लोग निकाल सकते हैं। अख्तर मेंगल साहब की भी एक सीट उनको भी मिल सकती है, जेयूआई को मिल सकती है, और फिर कोशिश अगर की जाए जोड़ तोड़ हो तो एएनपी को भी ये कहा जा सकता है कि पीपल्स पार्टी वाले कहें कि बलूचिस्तान से आपका सेनेटर कराते हैं और आप जो है केपी में हमें सपोर्ट करें। तो केपी में भी कोशिश होगी, जो पीडीएम की हैं उनकी 2 सीटें तो पक्की हैं पीडीएम की, लेकिन 3 सीटों की जो है कोशिश हो रही है कि किसी तरीके से हो जाए। क्योंकि फाटा का इस दफ़ा जो 4 सेनेटर रिटायर हुए हैं और 4 फिर 3 साल बाद रिटायर होंगे, तो वो 8 सीटें फाटा की ख़त्म हो गई, वो अब केपी में काउंट होंगी। तो केपी में जो फाटा के लोग इन्वेस्ट करते थे पहले इस्लामाबाद में या वोट ख़रीदने के हवाले से, तो अब उन्होंने भी वहाँ अच्छी खासी बोली जो है वो लगाई हुई है। लेकिन जो पीडीएम की कोशिश है कि फ़रतुल्लाह बाबर भी आ जाए, एक जेयूआई का बंदा आ जाए, एक एएनपी का आ जाए, तो उसमें जमात इस्लामी ने जो हिमायत कर दी है पीडीएम की, उसके बाद वहाँ बिल्कुल गेम जो है वो बड़ी तब्दील हुई है। और जो अगर पीटीआई के लोग इंटेक्ट रहते हैं तो फिर 12 में से 9 सीटें वो निकाल सकते हैं। अगर उनके लोग इधर उधर होते हैं तो फिर जो है वो मुमकिन नहीं होगा शायद कि अपोजिशन जो है वो 3 सीटें तो कंफर्म है, लेकिन अगर फाटा वाला आज़ाद एलिमेंट भी आ जाता है तो ये पीटीआई के लिए जो है एक होगा इसमें एक टेस्ट केस। और अब आते हैं कौमी पंजाब का, तो आपको पता है कि 5 पीटीआई को मिली, 5 नून लीग को मिली और 1 क्यू लीग को मिली। उन्होंने तो इलेक्शन होने ही नहीं दिया उधर कि कौन इस चक्कर में पड़े। और इसमें चौधरी सरवर जो गवर्नर हैं उनका और चौधरी शुजात का बड़ा अहम रोल रहा, उन्होंने जो है एमिकेबली वहाँ मामले को जो है वो डील किया। कौमी असम्बली की सूरत हाल थोड़ी मुख्तलिफ है। यहाँ पर जो है वो डस्का वाली सीट पे अभी इलेक्शन होना नहीं है, 342 टोटल सीटें। अब वो कुर्रम एजेंसी से जो पीटीआई का बंदा जीत के आया है उन्होंने अभी हलफ नहीं उठाया, लेकिन वो हो जाएगा। तो उसके बाद भी तकरीबन 180 सीटें बनती हैं हुकूमती इत्तेहाद की और 160 सीटें बनती हैं अपोजिशन के इत्तेहाद की। तो इसमें 10-12 सीटें जो है वो तोड़नी पड़ेंगी वोट जो है, तब जाके हफीज़ शेख को हराना पॉसिबल होगा और यूसुफ रज़ा गिलानी को जितवाना आसान होगा। तो बहुत सारे पीपल्स पार्टी के लोग जो पीटीआई में चले गए थे, नूर आलम खान है वो अभी नाराज़ बैठे हैं पीटीआई से
پشاور سے وہ انتخاب لڑ کے آتے ہیں. اور اسی طرح جو ہے راجہ ریاض ہیں فیصل آباد سے، وہ بھی پی ٹی آئی سے کافی ناراض ہیں، وہ تو ایوان میں تقریریں بھی کیا کرتے ہیں. تو ساؤتھ پنجاب سے جو تقریباً جو ایم این ایز ہیں وہ سارے ہیں، ان کی تعداد تو 12 سے بھی زیادہ ہے. تو وہ جہانگیر ترین بھی ایکٹیو ہیں. مخدوم احمد محمود صاحب جو ہے ان کی ذاتی نیاز مندی ہے سب کے ساتھ، وہ بھی ایکٹیو ہیں گیلانی کو جتوانے کے لیے. خود زرداری صاحب جو ہے وہ ایکٹیو ہیں بہت سارے لوگوں کو اگلے الیکشن میں پارٹی میں شامل کرنے اور انہیں جو ہے وہ ٹکٹ دینے کے آسرے بھی دیے ہیں. جس طرح کہ جی ڈی اے کے پلیٹ فارم سے غوث بخش خان مہر ہیں، وہ پیپلز پارٹی کے ساتھ کمٹ کر چکے ہیں کہ وہ شامل ہوں گے. اور فہمیدہ مرزا جو ہے وہ پیپلز پارٹی کے ساتھ تو ناراض ہے، لیکن یوسف رضا گیلانی کے ساتھ ان کی انڈرسٹینڈنگ بڑی زبردست ہے. تو جو مسلم لیگ فنکشنل لیگ ہے ان کے بھی ووٹ ہیں، تو 1-2 ووٹ وہ بھی گیلانی صاحب کو پڑ سکتے ہیں. تو گیلانی صاحب کے لیے میدان کافی جو ہے وہ ہے اسپیس. تو وہ جو ساری صورتحال ہے اس میں لگ ایسے ہی رہا ہے کہ گیلانی صاحب جو ہے جیت جائیں گے. اور گیلانی صاحب جیت جاتے ہیں تو یہ ایک لحاظ سے عمران خان پہ عدم اعتماد ہے، اور اس عدم اعتماد کی صورت میں پھر پریشر یہ بلٹ ہوگا کہ جی عمران خان ریزائن کر دیں اور ان کی ہی پارٹی کے کسی اور بندے کو جو ہے وہ نیا وزیر اعظم بنایا جا سکتا ہے. اب گیم اس پہ چل رہی ہے. پی ڈی ایم والے بھی یہ بات مان گئے ہیں کہ پی ٹی آئی کو چلنے دو، تاکہ کل یہ نہ کہیں کہ ہمیں 2 سال بعد نکال دیا تھا تو اگلی الیکشن میں رونا دھونا کریں. تو بندہ پی ٹی آئی کا آئے گا، اس بندے کے لیے جو نام ہے، ویسے تو اسٹیبلشمنٹ کا گھوڑا جو ہے وہ تو ملتان کا ہی ہے، لیکن اس پہ اپوزیشن والے نہیں مان رہے ہیں. تو الٹرنیٹو کے طور پہ الٹرنیٹیولی جو دیگر کینڈیڈیٹ ہیں اس میں شیریں مزاری صاحبہ کا نام بھی لیا جا رہا ہے، اور پرویز کھٹک کا نام بھی لیا جا رہا ہے، اور محمد میاں سومرو جو ہے وہ بھی کافی جو ہے دوڑ میں اس وقت آ چکے ہیں. تو یہ اسٹیبلشمنٹ کے آزمودہ لوگ ہیں، اور ان پہ اپوزیشن والوں کو بھی کوئی اعتراض جو ہے سچ نہیں ہوگا. تو عمران خان صاحب جو ہے وہ جائے گا تو آٹومیٹکلی جو نیا بندہ آئے گا تو وہ پولیٹیکلی چیزوں کو ہینڈل کرے گا، اور جو انتقام نما احتساب تھا اس میں جو ہے بھی کمی آئے گی، تو اپوزیشن کو بھی تھوڑا ریلیف ملے گا. پھر کل یہ بھی کہہ پائیں گے کہ جی دیکھیں 5 سال انہوں نے نکالے، 5 سالوں میں ڈیلیور کیا کیا. تو لہٰذا جو اس وقت ملک کے حالات ہیں اس کے حساب سے نہ پیپلز پارٹی کو سوٹ کرتا ہے کہ وہ اپنا بندہ وزیر اعظم بنوائے، نہ نون لیگ کو سوٹ کرتا ہے کہ وہ اپنا بندہ لے آئے. تو پہلے انہوں نے شروع میں اختر مینگل کا نام دیا تھا، لیکن اختر مینگل کے نام پہ جو ہے اسٹیبلشمنٹ جو ہے انہوں نے تھوڑا اعتراض بھی کیا تھا. تو بہرحال اب یہ چیزیں طے ہوئی ہیں کہ چلو پی ٹی آئی کا ہی بندہ ہو لیکن عمران خان جائے، تو اس کے لیے یہ طریقہ نکالا گیا ہے. اب یہی چیز ہے، یہی وجہ تھی کہ مریم نواز نے کہا، آپ کو یاد ہوگا کہ شاید اب عمران خان کو نکالنے کے لیے ہمیں لانگ مارچ کی ضرورت ہی نہ پڑے. تو لانگ مارچ کی ضرورت نہ پڑنے کے پیچھے کہانی یہ ہے. تو آج کل پی ایس ایل کے میچ بھی چل رہے ہیں، تو اس لیے جو ہے مزید بات نہیں کرتے. اگر آپ کو یہ ویڈیو دوستوں اچھی لگے تو اپنے دوستوں کے ساتھ شیئر کیجیے گا. ہمارا چینل سبسکرائب نہیں کیا تو اس کو سبسکرائب کر دیجیے گا. اپنا خیال رکھیے گا. اللہ حافظ.